एह् तुसें नवाई ओड़ने द'ऊं फुलके बी अपने हत्थें दा, फ्ही निं रौह्ना किश। हून जेह्का कुक्कड़ियां आटा हा नी, ओह् बी 30 रपेऽ ऐ, ओह् बी 30 रपेऽ ऐ। ते तुसें पचना बी निं ऐ, गर्म बड़ा होंदा ई ओह्। क्योंकि इक कोल पैसे दी पावर ऐ, दूए कोल मसल दी पावर ऐ, कि'यां लड़ेगा साढ़ा गरीब आदमी? लेकिन एह् कुतै हट्टी कराया नेईं थ्होंदी, हट्टिया कराया 10-10, 8-8, 15-15 हजार रपेआ कुत्थां कड्ढना पकौड़े बेचियै? कूड़ा चुनने अस थोह्ड़े दिन, ठीक, बड़ा तगड़ा रोजगार चलेआ। में बी इक गुलूबंद लैता उस रोजगार कन्नै। में बी टवला गै यार, कोई थोह्ड़ा में बी ट्यूशन लैना पेई जंदा बीजेपी आह्ले शा। अस सुत्ते उट्ठने आं तां केई बारी 30 स्टेटां होई जंदियां, ते दूए दिन अगर फ्ही सौन्ने आं तां फ्ही उट्ठने आं तां केई बारी 31 होई जंदियां, केई बारी फ्ही बडलै उट्ठने आं तां फ्ही दोबारा 29 होई जंदियां, क्योंकि जम्मू दी जुट्टी टकाई ओड़ेआ। हून असें पता गै निं लगदा ऐ कोह्के दिन कोह्की स्टेट होनी, कोह्के दिन कोह्के जुट्टियै टकाई ओड़ा होना ते जुट्टी होनी। सत्य कहेंगे, सत्य लिखेंगे, सत्य चलेंगे। पैंथर्स के युवा नेता तिरंतर सिंह एक बार फिर अपने विरोधियों पर खूब बरसे। दैनिक स्टेट समाचार में आप सभी का स्वागत है। मैं हूं अरुण शर्मा। मैं बात कर रहा हूं पैंथर्स पार्टी के युवा नेता तिरंतर सिंह की। तिरंतर सिंह ने आज खुलकर बहुत से मुद्दों के ऊपर बात की, लेकिन जो मेन मुद्दा था, मुख्य मुद्दा था, वो था कि जो नंबरदारों की इलेक्शन हो रही है। उन्होंने काफ़ी आरोप लगाए कि कुछ लोग ज़बरदस्ती ही नंबरदार बन रहे हैं और लोगों के घर में जाकर साइन करवा रहे हैं कि उन्हें नंबरदार बना दो। उसी के दौरान उन्होंने गैस के जो सिलेंडर थे, उनके जो दाम बढ़े हुए हैं 50 रुपये, उसके ऊपर भी काफ़ी तंज जो है वो भाजपा के ऊपर कसा है। तो आइए सुनाते हैं कि आखिरकार क्या कहते हैं पैंथर्स पार्टी के युवा नेता तिरंतर सिंह। दिक्खो, जेह्ड़ी लंबड़दारें दी इलेक्शन ऐ, काफी देर बाद आई ऐ, काफी देर बाद जेह्ड़ी लंबड़दारें दी इलेक्शन होई। एह्दे च नौजवान जेह्के युवा पीढ़ी गी बी मौका मिलना, जेह्के 60 साल कोला थल्लै साढ़े बजुर्ग हैन जेह्के, उ'नेंगी बी मौका मिलना, जिं'दी ग्रां च अच्छी पकड़ होग, जेह्के बिल्कुल निष्पक्ष तरीके कन्नै लोकें दे कम्म करदे होङन, सोशल एक्टिविस्ट होङन, चाहे ओह् साढ़े बजुर्ग होङन, चाहे युवा पीढ़ी दा कोई बंदा होग। लेकिन इत्थें जेह्ड़ी मिगी लग्गा दा कि फेयर इलेक्शन ते किसै स्हाबै बी निं ऐ भाई, जां ते कैंडिडेट ने गै जाना साइन कराने, जां कोई कन्नै चौकीदार गेआ उठी, कोई गेआ उठी, अपनी मर्जी गै साइन करा दे इ'यां बी। ओह् फाइल जमा कराई ओड़नी, फाइल जमा कराने बाद उत्त केह् पता लग्गेआ, कुस वेरीफिकेशन कीती इस चीज दी कि भाई वोट कुसी पे, कुस पाए? जेह्का ग्रां दा कोई बड़ा बड्डा दादा होग जां बड़ा बड्डा कोई पैसें आह्ली फर्म होग, कोई जिसी आखदे कि ओह् पैसें आह्ले स्हाबै लंबड़दार होग, ते दूआ कोई जिसी आखदे कि मसल पावर स्हाबै कोई लंबड़दार होग, ओह् उ'आं बी लंबड़दार गै हे ते इ'यां बी लंबड़दार गै बनी जाने। मिगी दस्सो भाई, मूंहै'र कु'न बंदा कुसै रसूखदार आदमी गी आखी सकदा कि में तुगी वोट निं देना, जां कोई फाइल नुहाड़े कोल जा, ओह् साइन निं करदी ऐ? ऐसा नामुमकिन, ऐसा होई गै निं सकदा। अगर ऐसा होऐ तां फ्ही एमएलए इलैक्शनां बी इ'यां कराना चाहिदियां, फ्ही एमपी दी बी इ'यां गै कराना चाहिदी, बीडीसी, डीडीसी साढ़ियां ग्राएं दियां इलैक्शनां होंदियां, एह् बी इ'यां गै कराना चाहिदियां, सरपंच दी बी इ'यां कराना चाहिदी कि भाई अगर में लड़ा ना सरपंच दी, में बी चुक्की इक फाइल ते गेआ उठी घर घर, लैओ करो साइन, ते कु'न घोशित करदा? घोशित होई गे सरपंच गै। ऐसा निं ऐ। इक संवैधानिक, जिसी आखदे कि इक छोटे छोटे साढ़े पद होंदे, एह् बड़े इक म्हत्तवपूर्ण पद होंदे, इक जेह्के पंचायत दा साढ़ा इक लंबड़दारी दा खासकर पद, जिसी लंबड़दार आखदे, ठीक ऐ। लंबड़दार इक रसूखदार पद ऐ, लेकिन एह्दे पर ओह् लोक बौह्ना चाहिदे जेह्के, मतलब कि लोकें दे जेह्के हित दी गल्ल करदे, लोकें दे आस्तै, लोकें दा कम्म करदे, ग्राएं दे लोकें दा, पूरी जिम्मेदारी होंदी इक लंबड़दार उप्पर। ते एह् इ'यां मेरे स्हाबै इ'यां अन्नी दूऐ कुत्ती चट्टै न्हेरा पेदा ते पता गै निं लग्गा दा कोई कुत्थां इलैक्शन होआ दी, कु'न करा दा, कु'न जित्ती गेआ, कु'न हारी गेआ। हून थोह्ड़े दिन पैह्लें 88 अपने सरमैड़ी बैल्ट च इलैक्शन होई, लेकिन उत्थै वोटिंग होई पूरे तरीके कन्नै, निष्पक्ष तरीके कन्नै वोटिंग होई, उत्थै बी इक युवा मुड़ा जित्तेआ। लेकिन एह् नेही इलैक्शन पूरे जिले च चाहिदी, ना गै जिस स्हाबै सिग्नेचर जां कोई अंगूठा लोआई आह्ना दा, कोई साइन कराई आह्ना दा, चलो भाई तूं लंबड़दार बनी गेआ। इ'यां कि'यां बनी गेआ लंबड़दार यार? लंबड़दार इ'यां निं बनने, लंबड़दार बिल्कुल इलैक्शन कन्नै बनने। में इत्थै डीसी मैडम गी आखना चाह्न्नां, कल बी किश लोक गेदे कंप्लेंट लेइयै, डीसी मैडम कोल गेदे, डीसी मैडम ने ओह् एप्लीकेशन एसीआर साहब गी फारवर्ड कीती दी। तुरंत डीसी मैडम इस चीजै पर एक्शन लैन। एह् निं ऐ कि जेह्ड़े कंप्लेंट करने जा दे ते उं'दा गै कम्म होए, सारें दा होना चाहिदा। मानसर पंचायत अग्गें पिच्छें जिन्नियां बी हैन, लांदर पंचायत, लड्डे दियां किश कंप्लेनां आइयां कि भाई साइन कराइयै इ'यां करा दे, ते पता गै निं लग्गा दा होआ दा केह् ऐ, क्योंकि रसूखदार आदमी गी कोई निं बगाड़दा, मसल पावर आह्ले कोई निं बगाड़दा। सारे वोट पाने अग्गें बी जिंदगी जीनी निं उ'नें, जां उ'नें लड़ाइयां पानियां इ'नें लोकें कन्नै, लड़ोंदा निं ऐ साढ़े गरीब लोकें ते आम लोकें, क्योंकि इक कोल पैसे दी पावर ऐ, दूए कोल मसल दी पावर ऐ, कि'यां लड़ेगा साढ़ा गरीब आदमी? लेकिन एह् साढ़े लोकें अक्खीं लेतर निं पाओ, एह् फेयर इलैक्शन होना चाहिदी लंबड़दार दी, खासकर साढ़े ग्राएं, जिन्ने बी ग्रां न साढ़े जिला उधमपुर दे, बिल्कुल निष्पक्ष तरीके दी इलैक्शन होना चाहिदी, वोटिंग होना चाहिदी। ऐसियां कोई लक्खां पोस्टां न गै जेह्की इलैक्शन निं होई सकदी, किन्नियां गै पोस्टां न, जिन्नियां पोस्टां न तां भाई हफ्ते इलैक्शन होई जंदी। तसीलदार साहब दी ड्यूटी लग्गी ही। हर जगह तसीलदार हैन, पंचैरी तसीलदार बौंह्दे, मोंगरी तसीलदार बौंह्दे, लाओ ड्यूटी उं'दी। जिन्ने बी लंबड़दार हैन, इक इक दिन कराओ, फेयर इलैक्शन कराओ, बिल्कुल वोटिंग कराओ हर जगह, चाहे लड्डा, दुब्बी गली, गलियोत, अपने इक्की साइड लांदर, पंचैरी, कारचा, अपने ताईं उधमपुर, जिन्नियां बैल्टां न साढ़ियां, जिब्ब, थाथी, खुडुआं, एह् अपना संबल, झक्खड़, जेह्ड़ी जेह्ड़ी बैल्ट च लंबड़दार नेईं हैन, जित्थै इलैक्शन होनी, इ'नें जगहें ड्यूटी लाई ओड़ो, सारे तसीलदार साहब दी ड्यूटी लाओ। अगर जगह घेरने आस्तै सारे तसीलदारें दी ड्यूटी लग्गी सकदी, तां क्यों निं इलैक्शन आस्तै क्यों निं लग्गी सकदी? सारें दी ड्यूटी लाओ, इक इक दिन, जिन्ने जेह्ड़ी जेह्ड़ी बैल्ट सौंपी ओड़ो सारें गी, उस बैल्ट दी इलैक्शन ओह् फलाना फलाना तसीलदार कराएगा। ते सारें गी नोटिफिकेशन तुसें कड्ढी बी होंदी 10 दिन दी, लेकिन नोटिफिकेशन कड्ढो, फलानी तरीक वोटिंग ऐ, लोक आपूं आंदे वोट पाने, ते वोटिंग दे जरिए गै लंबड़दार बनना। अन्यथा जेह्ड़ा तुस आखो अंगूठा लाना ऐ, साइन करने, एह्दे कन्नै इलैक्शन निं होई ऐ। एह् इक इ'यां जिसी आखदे कि रसूखदार लोकें गी तुसें लंबड़दार बनाई ओड़ेआ, लोकां इ'यां साढ़े ग्रांऽ दा बास बनाई ओड़ेआ। चलो भाई, एह् बड़ा बड्डा कोई जेह्का जिसी आखदे कि ओह् हा, पैसे आह्ला बंदा हा, एह् लंबड़दार लीगल तरीके, लीगली तरीके घोशित होई गेआ। कोई बड़ा बड्डा गुंडा हा, तां ओह् लीगली तरीके घोशित होई गेआ, भाई, लंबड़दार ऐ ग्रांऽ दा। इसी जनता, साढ़े गरीब लोक, साढ़े ग्राईं लोक, साढ़े प्हाड़ी लोक कदें एक्सैप्ट निं करङन। साढ़े ग्राईं लोकें दे बिच्चे दा बनना, चाहे ओह् गरीब बनै, चाहे अमीर बनै, चाहे ओह् मजदूर बनै, चाहे ओह् किसान बनै, कोई बी बनै, लेकिन वोटिंग दे जरिए बनै। सामनै बाई फेस कोई कुसै नै निं लड़ी सकदा, लेकिन वोटिंग दे जरिए होना चाहिदा। एह् उ'ऐ पराना जमाना चली पेआ, हत्थ खड़ेरे सारै, दुश्मनी पाई ओड़नी सारै ग्रांऽ कन्नै, हत्थ खड़ेरियै सरपैंच बनाने। ते उ'ऐ जमाना चला दा हून कि भाई साइन जिस नेईं कीते, सामनै सामनै दुश्मनी पेई ओह्दी कि फलाने बंदै सिग्नेचर निं कीते मेरे फेवर च, फलाने साइन निं कीते जां अंगूठा निं लाया, दुश्मनी निं पेई उं'दे कन्नै। ऐसा निं होना चाहिदा, बिल्कुल रांग सिस्टम ऐ। बिल्कुल जिसी आखदे कि इक्वलिटी बिल्कुल उसलै होई सकदी जिसलै वोटिंग दे माध्यम कन्नै इलैक्शन होग। में इन्ना गै आखना चाह्न्नां डीसी मैडम गी कि डीसी मैडम सुनदी ऐ बी हैन गल्ल, जल्दी कोला जल्दी एह्दा स्ट्रिक्ट एक्शन लैता जा। इलैक्शन चाहे जित्थै कोई डिमांड ऐ कुसै नेईं ऐ, लेकिन इलैक्शन जेह्की वोटिंग दे जरिए होना चाहिदी। दिक्खो जी, एह् ते बड़ा घट्ट बधेआ, 50 रपेऽ गै बधेआ ऐ, 500 रपेआ ते निं बधेआ ऐ। मोदी सरकार बिल्कुल ठीक करा दी। में धन्यवादी आं मोदी सरकार दा, बीजेपी गौरमैंट दा, कि में भगवान गी बी मत्था टेकना कि 50 रपेऽ गै बधे, इक्कै जीरो लग्गेआ पंजें अग्गें, कुतै द'ऊं जीरो ते निं लाए, क्योंकि एह् अंधभक्त आस्तै बड़ी बड्डी इक राहत दी गल्ल ऐ कि 500 निं बधेआ, 50 रपेऽ बधे, क्योंकि असें इन्ना रोजगार दित्ते दा, कदें आखदे कूड़ा चुनो, कदें आखदे पकौड़े बेचो। भाई, साढ़े रोजगार इन्ने तगड़े न, पैह्ले नंबर ते असें बोरियां गै निं थ्होंदियां सीमेंट आह्लियां, ओह् बी गैब होई जंदियां। कुतै बोरा गै बनाचै, कुतै कूड़ा गै चुनचै, तां रोजगार चलै साढ़ा। ते पकौड़े बेचने कुतै कोई रेह्ड़ी गै लाचै कुतै, तां टाउन एरिया आह्ले औंदे, चुक्की लाई जंदे रेह्ड़ी। पकौड़े बेचियै कुतै हट्टी कराया नेईं थ्होंदी, हट्टिया कराया 10-10, 8-8, 15-15 ज्हार रपेआ कुत्थां कड्ढना पकौड़े बेचियै? कूड़ा चुनने असें थोह्ड़े दिन ठीक, बड़ा तगड़ा रोजगार चलेआ। में बी इक गुल्लू बंद लैता उस रोजगार कन्नै कि बोरा मिगी इक थ्होई दा, ते थोह्ड़े दिन म्युनिसिपैलिटी आह्ला गंद निं चुक्केआ, कोई 15-20 दिन रेहा गंद पेदा, ते शैल मेरा कम्म चलेआ, 5-7 ज्हार रपेआ कूड़ा चुनियै, इक लफाफा ढेर लग्गा होंदा। ते में समझो जिस दिन गंद चुको दा इ'यां लोकें दी, साढ़े नौजवानें दी कमर टुट्टी दी, जेह्के खासकर पोस्ट ग्रेजुएट बच्चे न, उं'दी कमर जन टुट्टी। उ'नें दिक्खो किन्ने कूड़े ढेर हे, सलाथिया चौक, अपने जेह्ड़े मर्जी इलाके जाई उठी, सैल्ला तलाऽ, किन्ना रोजगार चला दा। में किन्ने बच्चे, पोस्ट ग्रेजुएट बच्चे रोजगार चला करदे, बचारें बडलै जाना 4 बजे बोरा लेइयै। कंपीटिशन चला दा, किश लोक बाह्रे दे लोक बी आए दे कूड़ा चुनने। साढ़े बच्चें दे, उं'दे बच्चें च कंपीटिशन हा कि केह्ड़ा ज्यादा गंद चुनदा। साढ़े आह्लें 3:30 बजे चली पौना गंद चुनने। ओह् चुक्केआ सारे, केह् आखदे, लफाफे लफूफे चुक्कियै ते बेचने कुआड़ियै हट्टियै। कोई 2-2, 4-4 ज्हार रपेआ ध्याड़ी बचा दी। ओह् भाई जगह थ्होई गंद सुट्टने, हून लफाफे बी निं थ्होआ दे चुनने, हून कूड़ा कुत्थां चुनचै अस? पकौड़े अस बेचने जन्ने आं तां जम्मू दिक्खो, उधमपुर दिक्खो, कुतै बी दिक्खो, ओह् रेह्ड़ियां गै चुक्की लेई जंदे, पकौड़े कुत्थै बेचने असें? हून एह् ऐ कि भाई जेह्के 50 रपेऽ बधे दे, तां मोदी सरकार अग्गें गुजारिश ऐ कि जिन्ने चिर लोकें तो बोरे निं लेई दिंदे कूड़े चुनने गितै, उन्ने चिर इसी मंग्हाई गी थोह्ड़ा कंट्रोल रक्खो, क्योंकि साढ़ा कंपीटिशन जेह्का अमरीका कन्नै जां चाइना कन्नै निं ऐ, साढ़ी लड़ाई जेह्की ऐ पाकिस्तान कन्नै ऐ। पाकिस्तान च 200 दे पता निं किन्ने रपेऽ आटा बिका दा, ते अंधभक्त आखदे, दिक्खो, पाकिस्तान च 260 बिका, 200 दे करीब, 200 दे प्लस बिका दा, लेकिन साढ़ा अज्ज बी 40 रपेऽ किलो आटा। किन्ने अग्गें आं अस पाकिस्तान कोला? पाकिस्तान च भुक्खमरी फैली दी। ओ भैया, मुट्ठ इक स्टेट निं ऐ, मुट्ठ इक स्टेट निं ऐ। साढ़ियां पता निं 29-30 स्टेटां न, लेकिन एह् बी टवला गै ऐ, कोई थोह्ड़ा में बी ट्यूशन लैना पेई इं'दे बीजेपी आह्लें शा। अस सुत्ते उट्ठने आं तां केईं बारी 30 स्टेटां होई जंदियां, ते दूए दिन अगर फ्ही सौन्ने आं तां फ्ही उट्ठने आं तां केईं बारी 31 होई जंदियां, केईं बारी फ्ही बडलै उट्ठने आं तां फ्ही दोबारा 29 होई जंदियां, क्योंकि जम्मू गी यूटी टकाई ओड़ेआ। हून असें पता गै निं लगदा कोह्के दिन कोह्की स्टेट होनी, कोह्के दिन कोह्के यूटी गै टकाई ओड़ा होना ते यूटी होनी। इस्सै लेई में आखना चाह्न्नां कि अंधभक्तो, अक्खीं खोलो, एह् तुसें नवाई ओड़ने द'ऊं फुलके बी अपने हत्थें दा, फ्ही निं रौह्ना किश। हून जेह्का कुक्कड़ियां आटा हा नी, ओह् बी 30 रपेऽ ऐ, ते तुसें पचना बी निं ऐ, गर्म बड़ा होंदा ई ओह्। ते लेकिन जिसलै आखदे पे न घरा नवाइयां कक्कड़ियां ते बाबू जी हून खाओ ढल्ले, ते बच्चू ढल्ले आह्ले बूह्टे बी बड्ढी ओड़े ते एह्के बी निं थ्होआ दे आक्सीजन लैने आह्ले, कुतै देआरे चीड़े बी निं थ्होआ दे, जेह्के बेचारे असें आक्सीजन दिंदे, ओह् बी मुक्की गे नी। ते हून एह् ढल्ले आह्ले कुत्थां तुपगे तुस जाइयै? हैनी बनने कम्म। ते अजें मौका रौंह्दा, अपनियां अक्खीं खोह्ल्ली ओड़ो, मौका रौंह्दा, इ'नें चेंज करो सिस्टम गी। कोई जेह्के बोलने आह्ले लीडर जम्मू दे, जेह्के साढ़े ग्राईं लोकें दे हितैशी न, जेह्के प्हाड़ी लोकें दे हितैशी न, जेह्ड़े मजदूर किसान दे हितैशी न, जेह्ड़े पढ़े लिखे नौजवान दे हितैशी न, उ'नें लोकें गी लेआओ ते तैह्लूं जाइयै ते इं'दे कोला छुटकारा होग, नेईं तां इ'यां गै स्टेटां जेह्का ज्यादा बोलने आह्ली होग, ओह् जुट्टी टकाई ओड़नी, जेह्की थोह्ड़ी सुधरी जा तां उसी खोह्ल्लियै फ्ही स्टेट बनाई ओड़ना। इत्त निं पता लग्गना ई किसे दा, ते कंपीटिशन साढ़ा पाकिस्तान कन्नै होना ई। इक साढ़ी जम्मू कश्मीर स्टेट इन्नी हारी स्टेट, कंट्री निं ऐ यरा, ते कंपीटिशन तुस हिंदुस्तान कन्नै करा दे। यरा, में केह् आखां हून कि अंध भक्तें गी तुसें सलाम ऐ, जै हिंद ऐ। बाकी में न्हाड़े कोला बद्ध किश निं आखी सकदा, क्योंकि भटकी चुके रस्ता पूरे तरीके नै सारे।